इंग्लिश लेसन रीडिंग सीरीज़ में अॼु असांजे क्लास 1 जो यूनिट 5.1 आहे एनिमल्स एंड बर्ड्स यानी जानवर ऐं पखी। लुक एट द पिक्चर्स एंड रीड, तस्वीरुनि ॾांहुं ॾिसो ऐं पढ़ो। त हिन वीडियो खे आख़िर ताईं लाज़मी ॾिसो, उन सां गॾोगॾु हिन वीडियो खे वधि खां वधि लाइक ऐं पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कजो। त अचो शुरू कयूं था अॼु जो लेसन। त अचो त रीडिंग स्टार्ट कयूं था। मंकी MONKEY, मंकी, मंकी यानी भोलड़ो। ज़ेब्रा ZEBRA, ज़ेब्रा, ज़ेब्रा यानी ज़ेब्रा। लायन LION, लायन, लायन यानी शींह। बियर BEAR, बियर, बियर यानी रिछ। एलिफेंट ELEPHANT, एलिफेंट, एलिफेंट यानी हाथी। हॉर्स HORSE, हॉर्स, हॉर्स यानी घोड़ो। डियर DEER, डियर यानी हरण। जिराफ GIRAFFE, जिराफ, जिराफ यानी ज़राफ। कैमल CAMEL, कैमल यानी ऊँट। पैरोट PARROT, पैरोट यानी तोतो। पीकॉक PEACOCK, पीकॉक यानी मोर। डक DUCK, डक, डक यानी बदक। आउल OWL, आउल, आउल यानी चिबरो। ऑस्ट्रिच OSTRICH, ऑस्ट्रिच यानी ऊँट पखी। स्पैरो SPARROW, स्पैरो, स्पैरो यानी झिरकी। त आई होप तव्हांखे अॼु जो वीडियो ज़रूरु पसंदि आयो हूंदो। जेकॾहिं तव्हांखे वीडियो पसंदि आयो त हिन वीडियो खे लाइक कयो, कमेंट कयो, असांजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कयो। इंशाअल्लाह जल्दी मिलंदासीं नेक्स्ट इंटरेस्टिंग वीडियो सां गॾु। अल्लाह हाफ़िज़।